सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एनडीए आउ महागठबंधन दुन्नो के सामने समस्या उत्पन्न कर रहलन हे छोटहन दल। मढ़ौरा विधानसभा क्षेत्र से लालू प्रसाद यादव राष्ट्रीय जन संभावना पार्टी से कैलन पहिल नामांकन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट करलन केरल के मुख्यमंत्री पी विजयन। महुआ से तेज प्रताप यादव लड़ सकह चुनाव, तब राघोपुर से तेजस्वी यादव के चुनाव लड़ना है तय। ग्रैंड कार्ड लाइन पर वंदे भारत के 160 किलोमीटर प्रति घंटा के स्पीड ट्रायल रहल सफल। राघोपुर के पूर्व मुखिया संजय यादव के घर से हथियार के जखीरा बरामद होल। औरंगाबाद के बड़ेम में सोन नदी में नाव पलटे से एगो युवती के हो गल मौत, तब 5 गो युवती हो गलन लापता। वेनेजुएला के मारिया कोरिया मचाडो के भेटायल शांति के नोबेल पुरस्कार। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप रह गलन टकटकौले। दक्षिण अमेरिका में भूकंप के तेज झटका, भूकंप के तीव्रता 7.8 आंकल गए। अमेरिका चीन पर जल्दी 100% टैरिफ लगा सका है। गाजा में युद्ध विराम लागू, सैनिक लगलन लौटे। बाकी कल हो इजराइल कहलक है गाजा पर हमला, 30 आदमी के है मौत के खबर। गया जी के परैया में शांति व्यवस्था ले पुलिस कहलक फ्लैग मार्च। रिश्वतखोरी में फतेहपुर के राजस्व कर्मचारी रवि कुमार के कर देवल गेल निलंबित। गया स्टेशन पर सघन टिकस जांच अभियान में 591 बी टिकट यात्री के धरल गए। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में न्यूजीलैंड बांग्लादेश के 100 रन से हरा दिलक, तब उन्हें दोसर का टेस्ट के पहिलका दिन भारत बनौलक 2 विकेट पर 318 रन। यशस्वी जायसवाल ठोकलन भारत के तरफ से शतक। कास्पारोव से हार गलन भारत के विश्वनाथन आनंद। दिसंबर में हो सका है मिनी आईपीएल के नीलामी। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।